नमस्कार, स्वागत बा राउर सब है के अपन चैनल जय भोजपुरी मैं भोजपुरी पर। आज हम लेके आइल बानी एकदम झनाटेदार रिव्यू और रिएक्शन जौना के सुनते ही राउर सब के मन खुश हो जाई। भोजपुरी म्यूजिक के धांसू तड़का डांसर पिया एक गाना के गौले बड़ा नीलकमल सिंह साथ देले बाड़ी सृष्टि उत्तराखंडी जौन अपन जबरदस्त लटका झटका से पूरा स्टेज हिला देले बाड़ी। गाना के बोल लिखले बड़ा आशुतोष तिवारी आ म्यूजिक कंपोज कैले बड़ा ADR आनंद। तो चली कोनो बिना देरी के कल जावे है सुपरहिट गाना के जबरदस्त रिव्यू। गाना के पहिल का इम्प्रेशन, जैसे ही गाना रिलीज भइल त पूरा भोजपुरिया दुनिया में हड़कम मच गई। नीलकमल सिंह के आवाज एकदम बवाल लागता, आ बीट तो थिरके वाला बा। सृष्टि उत्तराखंडी के एक्सप्रेशन आ डांस देख के मनवा गदगद हो गई। इस सॉन्ग में एनर्जी, रोमांस, भोजपुरिया तड़का तीनों भरल बा। गाना के बोला म्यूजिक, अरे भाई आशुतोष तिवारी जी एकदम करारा लिरिक्स लिखले बाड़न। हर लाइन में मजा झंझनाहट बा। म्यूजिक के बात करल जाओ तो ADR आनंद त बाजा हिला देले बाड़न। ई गाना डीजे पे बजे के चाही तबे असली मस्ती आई। नीलकमल सिंह के आवाज, भाई नीलकमल सिंह के आवाज में जोन तड़का बा ऊ तो स्टेज फाड़ देवे वाला बा। उनकर गौनई में स्वेग, मस्ती, एनर्जी के कॉकटेल बा। गाना में उनकर आवाज सुन के लागत है कि भोजपुरी म्यूजिक के राजा केहू औरी नहीं खे। सृष्टि उत्तराखंडी के परफॉर्मेंस, अरे भैया सृष्टि उत्तराखंडी के ठुमका देख के तो लोग बेकाबू हो जाये। उनका स्टाइल, डांस मूव्स, एक्सप्रेशन सब कुछ एकदम कातिलाना बा। कोरियोग्राफर रौनक एकदम मस्त स्टेप डिजाइन कैले बाड़न जोन पार्टी में गर्दा उड़ा देला। वीडियो डायरेक्शन, सिनेमेटोग्राफी विभांशु तिवारी जी के डायरेक्शन कमाल के बा। एक एक सीन एकदम हाई फाई लग रहल बा। DOP राहुल के कैमरा वर्क एकदम बॉलीवुड टाइप प्रोफेशनल बा। कलर, लाइटिंग और लोकेशन के सेटिंग एकदम जबरदस्त बा। एडिटिंग और पोस्ट प्रोडक्शन, एडिटिंग रिशु सिंह कैले बड़ान, तनकियो कमी ना छोड़ले बड़ान। सीन से सीन बढ़िया जचता और रोहित सिंह जी के DI वर्क से कलर टोन एकदम सुहावना लागता। ई वीडियो भोजपुरी इंडस्ट्री के लेवल बढ़ा देवे वाला बा। गाना पर जनता के रिएक्शन, अरे भैया पब्लिक तो फुल पागल हो गई बा। यूट्यूब पे मिलियन में व्यूज आ रहल बा। इंस्टाग्राम, फेसबुक, व्हाट्सएप हर जगह ही गाना धूम मचा रहल बा। आप लोग अगर डांसर पिया ना देखले बाड़ा तो भाई तुरंत देख ला। अगर आप लोग ये गाना अभी तक ना सुनला तो भाई लोग जाके जरूर सुना। यह गाना में फुल भोजपुरिया जोश, एनर्जी या मस्ती बा। नीलकमल सिंह के दमदार आवाज, सृष्टि उत्तराखंडी के आग लगा देवे वाला डांस आ ADR आनंद के गजब म्यूजिक एकदम परफेक्ट पार्टी सॉन्ग। अगर आप लोग के ये रिव्यू और रिएक्शन पसंद आयल तो तुरंत लाइक, शेयर और कमेंट कर ला। हमार चैनल जय भोजपुरी मैं भोजपुरी के सब्सक्राइब कर ला। रउआ सबसे फिर मुलाकात हुई नया खबर, नया चर्चा भोजपुरिया जलवा के साथ। तब तक खाती जय भोजपुरी मैं भोजपुरी, जय भोजपुरी सिनेमा।